इस बहू नै तो छाती फूक के गेर दी। इन्नै न्यूए ना बेरा कुण सा काम कुया करणा सै, ना टेम तै उठै। बहू वाला कोई लक्षण ए कोनी इसमें निरभाग में। सत्यानाशण, जी तो इसा करै सै। माँ। हाँ। कॉलेज जाऊँ मैं। कॉलेज तो चोखा, यो के पहर लिया, यो पाट्योड़ा सुथना? माँ, सारी छोरी ये पहर के जावै है। अच्छा, छोरियां पै गाभे कोनी के? सूट सलवार पहर ले, ना तेरी नाड़ नै बोच दूंगी। माँ, पाछले महीने तो ल्याई थी मेरी भाभी। वा आप तो सै बेलखणी, इसे तन्नै बणा के छोड़ेगी। के है माँ, सवेरे पहला बरड़ाण लाग जा है। ले, चा पी ले माँ। आए, यो के गाभा ल्याई सै पाट्योड़ा तू? माँ, आजकल सब यही पहर के जावैं, इसका भी तो जी करता होगा ढंग के कपड़े पहरण का। मेरी बात सुण ले, यो उघाड़ पेड़ा मन्नै जमा पसंद कोनी, सूट सलवार ल्याया करै। अच्छा, उघाड़ पेड़ा तो पसंद कोनी, अर वो घर में का का करे जा? ओ। आए, या चा बणाई सै तन्नै, के जहर गेर के ल्याई सै इसमें? जहर गेर के ल्याऊँ ना तो तू मर ले इतनी देर में तो। के कर दिया इसा? कसर भी ना छोड़ राखी तन्नै, हैं? घर में के कोनी, दूध कोनी, चीनी कोनी। फेर आराम तै भी कह सकै है, दूसरी बणा दूँ। तेरे ऊपर बिजली गेर दी मन्नै आराम तै कहण नै। माँ, यो कुण सा तरीका था, तो न्यू बता दे मेरे ती। तन्नै ढंग की चा बणाणी आवै सै ना, किमे लखण दिया सै ना तेरी माँ नै? पूजा, जा तू कॉलेज में जा। छोरी, सूट पहर के आ। माँ, के पहर लूंगी, तेरी तो रामायण में चलती रहेगी। तू जा। इस छोरी नै खो के छोड़ेगी। क्यों? के खो दिया इसा? और? म्हारे तै दुखी कोनी है, दुखी भी तेरे तै ही है। हाँ, मेरे तै सारे दुखी सो, गोली खा ल्यो। हम क्यों खा ल्यां गोली? तू ए चली जा इस घर तै लिकड़ के, जो शांति रह जा। के बोली? तेरे बाप का घर सै? मेरे खसम का बणायोड़ा सै, मूड़ कोन जा, तमनै काढ दूंगी। मेरे बाप का कोन्या तो घर तेरे बाप का भी कोनी, अर खसम गैल तै ना ले रही। घणी कोनी बोलै सै, इस जीभ नै पकड़ के खैंच लूंगी, अर घणी पांख लगाण की जरूरत ना सै, पर काट द्यां नी बाहर ना लाऊंगी। फेर काट दे ना, काटती क्यों ना? अर घणी भी तू ए बुलवावै है ना, मन्नै शौक कोनी तेरे गैल माथा मारण का। टेक के टुकड़ा खा ले उरै, अच्छा? टुकड़ा तो तू खा ले ना, अपणी रोटियां में डांगर हंडवा देगी, बताऊं सूं। ओहो, तू मन्नै जलेबी देगी, मेरे हाथ पां चाल्लै सै, अर तेरै बेसर कोनी। कद तक चालेंगे? इसी रही जागी के? बुढ़ापा भी आवैगा ढंग सिर। इब्बे ल्या दे जहर की गोली अर खा के सो जांगी, अर फेर तू हांडिए गफलत कर दी। लक्षण तो यही करै है। काम कर ले तेरा, चल। काल की आयोड़ी छाज ल्याई ना छालणी, या घर की होगी मालणी। चालण ना दी उतरी एक भी, कदे घणी वा बण दियो। या मन्नै फद्दू समझै सै। इसी गरीबी में रह के कोन जीऊँ मैं तेरे तै। अक तू टूक देगी तो मैं खांगी, बढ़िया माल बणा बणा खांगी, तलाकण। लिए थम? हाँ, उठ लिया। फिर आए कोनी बाहर नै, चा पी लियो रे। के आऊँ? अर माँ किसा रोला कर रही थी? माँ के तो रोज के काम है, आज उस पूजा के सिर पर चढ़ रही थी। वा जींस पहर रही थी और थोड़ी कटवट हो रही थी वा जींस। न्यू बोली, क्यां तै पहरै है ये पाटे होए कपड़े? ये आजकल फैशन चाल रहा है, सबका जी करै है सारे ढाल का फैशन करण का। अरे तो फैशन माहौल गेल होया करै। गाम में रहां हां, शहर में ना रहंदे, गाम के हिसाब तै रहणा पड़ेगा। के बात, थारे पै भी माँ आली छाया पड़गी के? छाया ना पड़ी, जो चीज ठीक है ना, वा कहूँ हूँ मैं तेरे तै। ठीक सै, या रामायण तो मन्नै माँ पै भी बतेरी सुण ली, थम भी यही सुणाओगा के, न्यू बता दो। जो अक्सर की चीज है, वा तो कही जागी। मैं न्यू कहूँ थी, करवा चौथ आण आला है अर मन्नै बाजार में ले चालो, किमे सामान लेणा है। ठीक सै, तू तैयार तो हो ही रही है, मैं भी नहा धो लूँ, फिर चाल पड़ांगे। ठीक है, अर माँ तै थम ए बूझ लियो, मैं बूझूंगी तो फेर लठ बाज जाएंगे। के बूझै माँ तै, मेरे सिर पर चढ़ेगी। माँ आस पास होगी न, जब चाल पड़ांगे। ना ना, कह के चली जांगी, न्यू के डर लागै है, अर क्यों ना जाण देगी? अरे तू तो घुल लेगी माँ गेले, तन्नै बेरा मेरे पै ना तो फालतू इतना बोल्या जावै, अर ना मैं सुणूं। ठीक सै तो, मैं कह दूँ। ठीक सै, तू कर लिए माँ तै बात। तावले उठ जाओ। ठीक सै। को टेम हो रह्या सै, टिकड़ियां की सोचदी ए कोनी, मन्नै साग काटणा पड़ेगा किमे। माए। हाँ बेटा। के कर रही है? अरे बेटा, को टेम हो रह्या सै, इब ताईं रोटियां की उद सुध कोनी। प्याज काटूं सूं, किमे साग बणा ल्यांगे। रोटी ना बणाई इब तक? बावळा हो रह्या सै, इसा बवासा सै, छाती फूक फूक के धर राखी सै। एक काम की कहूंगी अर कानां में मार जाएगी। माँ, सारा करया धरा तेरा सै, तन्नै सर पर बैठा रखी क्या? अरे सर पर तो के बैठा राखी सै, नकटी हो रही सै, कितनी ए दबड़का लियो, इसका कोई फर्क ए ना पड़ता। माँ। हाँ। बाजार में जावां हम। बाजार में? हाँ। क्यों, के आ गया बाजार में? माँ, करवा चौथ आ रहा है, किमे सामान ना ल्याणा? चूड़ा ल्याऊंगी, साड़ी ल्याऊंगी, चप्पल ल्याऊंगी। करवा चौथ आया, कर रखा करवा चौथ? साड़ी ल्याऊंगी, सूट ल्याऊंगी। के मतलब सै यो? घर नए कर लिए, और पहले वाली साड़ी कितनी पड़ी, उननै तो बांध लिए। क्यां तै पहर लूं पहले आली साड़ी? क्यों? और बड्डा तो त्योहार आवै है, साल में एक बार आता होगा। यो त्योहार आए साल आवै सै, आगी समझ में? और घणा ए घातण पड़्या सै। माँ सही कह है, 10-20 हजार रुपया का आग लगाया होगी तो तेरा अलग करवा चौथ हो जाएगा, अलग हो जाएगा। तेरे घर तै लगाओगी के? किस खातर कमाऊं हूँ? कर्जा करके ल्याऊं मैं। आए, करके ल्याऊं। घणी कोनी बोलै सै, हैं? हो रहा सै, करवा चौथ सारी दुनिया करेगी, अर आए गेड़ा खातर कोई ना खरीददा। मैं तेरे तै परमिशन लेण कोनी आई, बताण आई हूँ हम जा रहे हाँ। तन्नै तो के जरूरत है? आ टिंगर तू रह, तेरी आँखां की पट्टी बंध गई के? माँ, इसमें आँखां की पट्टी क्यां की बंधेगी? बांध रखी। त्योहार का दिन सै। राज, घणा ना बोले, इब्बे तेरा ब्याह ना होया है, फिर बताऊंगी। मैं करना भी ना चाहता। हो भी कोनी, इन्ने लिछना चला गया ना इसे माँ के सारे में, तो हो भी कोनी। ए, मैं तो एक के ल्या के छिक री सूं, मन्नै किमे जरूरत ना बहुआं की। मैं भी थारा के छिक री सूं। हाँ, छिक तो रही सै। आग लगा दी। छोटा है, छोटा बण कर रह। छोटा तो न्यू कोनी, दाबी राखोगे मन्नै। तो इसमें दाबण वाली कौन सी बात आ गई? तेरा फर्ज ये कोनी बणदा इतना फालतू बोलण का? फिर माँ के सामने बोलो रे। फिर तेरे तो ना बोल रही, माँ के सामने बोल रही तो माँ बोल देगी। क्यों बोल रही है माँ के सामने तू? बड़ा। माँ तो बालक लागै सै इसनै, अर इसकी शर्म उतरी सै, बेशरम। माँ, शर्म मेरी क्यों उतर रही? यो बोलण लग रहा है, यो ना दिखता तन्नै? या क्या गप पत्र पत्र करना है कि मना कहना तू? इन प्याजां नै छोल ले शांति तै, नाक में दे दूंगी, सही बताऊं हूँ। इब तक तो बोलण बोलण पे थी, इब हाथ ठाण पे भी आगी तू। इब तक तो बोलण बोलण पे थी, इब तू हाथ ठाण पे भी आगी। हाथ ठाण पे मजबूर करै सै तेरी माँ, ना इज्जत मन्नै भी बतेरी करनी आवै सै। मेरी माँ नै तेरे माँ के गोली काढ दी। काढ देगी ना, काढी है तो। ये लक्षण तो काढ देगी, ठीक रहेगी। रोज रात नै मार के सो है। इब तू चाल। मर्दी, घणी और अमर होंदी जा सै तू तो। माँ। अरे तो तू गी, पहले ही गेरे चैनी हम लकड़ी। हाँ, बुद्धि तो खराब इसकी और सै बेशरम की। देख के, के बोलणा है, तेरे सुणदी कोनी। तो माँ, तू भी कसर कोनी घालदी। न्यू तो सै कोनी, न्यू कह, देख बेटा, ठीक सै चले जाओ। 10-20 का आग लगा कानी है, चलो लगा आओ, ठीक सै। लगा के आवांगे, हमारी कमाई, तेरी गोज तै कोनी ले जा रे। और तेरा बाप पिलसण भेजै सै? मेरा खसम कमावै सै, मेरा बाप क्यों भेजेगा? तेरे बाप नै भेजे कदे? कर तेरे आई थी कसम है, मन्नै जाम्या होगा यो। ले ले मेरे नोट। आ, लेण दे सै कम खाली। यो तारा कितना बुढ़ापा में। लुगाई का गुलाम है, देख्या कोनी सा, हैं? लुगाई तो सब कारी सै, नास की तली आ गया। छोड़ दे ना माँ, क्यों अपना दिमाग खराब करण लाग रही तू? अरे, रपिये के रुक्खां के लागै सै, हैं? सारी हाण बर्बादी पे उतरी रह सै, कदे किम्मे ल्याऊंगी, कदे चूड़ी ल्याऊंगी, कदे चप्पल ल्याऊंगी, कदे साड़ी ल्याऊंगी। अरे तो तेरे कहते के नाट गी, बता, तेरे छाती के ऊपर के गई, के कर लिया तन्नै? जगह टिंगर की कोनी, ना दो मारा उठदी कर, दो मारा बैठदी कर, तो सीधी हो जा, सपण सी अड़ खा खा के काटड़ी सी होगी। छोड़ सारी बातां नै, न्यू बता मन्नै 2-1 हजार रुपये देना। के ल्याओगा बेटा? जूता ल्याऊंगा अर कपड़े ल्याऊंगा, सर्दियां जैकेट चुकेट लेके आऊंगा। तू न्यू काम कर, दो में के तेरा काम चालै सै, मेरी पेटी में धरे सैं ऊपर, 5000 रुपये ले जाइए, तेरे लत्ते भी ले आइए अर जूते भी ले आइए, ठीक सै? ठीक सै माँ, मौज कर देगी। हाँ, मन्नै कौन सा करवा चौथ बनाणा सै? हाँ, टीकड़े ते पोखी कोनी गई ना, न्यू करिए दूध धरया सै वो पी लिए, मैं बना दूंगी रोटी थोड़ी बार में। अरे, इब तो तेरा कॉलेज खत्म होने आला है, इब तो कर ले घरां बात। किस चीज की बात कर लूं? अरे ब्याह की कहूँ, और के मैं जमीन नाम करवाने की कहूँ? यार, किसी बात करे है, तन्नै बेरा कोनी मेरी माँ का? मेरी माँ नै बहुत चंडाल लुगाई है। अरे तेरी माँ के हुई, तू समझा जब मानेगी। मैं तो समझा दूं, फिर मेरी समझेगी कौन? तेरी माँ समझेगी और कौन समझेगी? मेरी समझे कोनी, मन्नै पाड़ के और सुखा देगी बीच में तै। अरे तेरी माँ तो सै, समझाओगी तो समझेगी। इसी सी ना है मेरी माँ, जींस भी पहर के चालूं नै तो भी बिल्ली की तरियां टूट के पड़ै है मेरे पे। और ब्याह की बात क्यूकर करूंगी मैं? या चीज तो तन्नै प्यार करण तै पहले सोचनी थी। विक्की यार, तू समझ ना रहा मेरी बात नै। हाँ, मेरी माँ तै तो बात ना कर पाऊँ, पर मेरी भाभी तै बात जरूर करके देखूंगी, क्योंकि वा ही समझै मन्नै पूरे घर में, और कोई ना समझदा। अरे मेरी ओड़ तै चाहे तू अपनी भाभी तै बात कर, चाहे तू किसे तै कर, मन्नै 1-2 दिन में रिजल्ट चाहिए। ठीक है यार, करूंगी मैं बात। आजा, इब तन्नै कुछ गोलगप्पे गालगप्पे खवा ल्याऊं और कुछ खुशी की बात ल्याइए घर तै। भाभी तै बात करिए पूरी। ठीक है। हाँ। के करूं, विक्की नै तो कह दी, घर क्यां तै बात कर ली, पर उसनै पागल नै कौन बतावै मेरे घर के कितने खराब हैं। एक भी ना मानै, ना मेरी कोई समझै, किसनै बताऊं? पूजा। हाँ भाभी। अड़ै के करै? कुछ ना भाभी, बस थोड़ी हवा लगाऊं थी। हाय, किमे न किमे बात तो सै, बता दे के बात है? ना भाभी, किमे बात कोनी। पूजा, ये मेरे तै भी लकोगी के? भाभी, बात तो है, पर बहुत बड़ी है। किसी भी बात है, तू मेरे तै बता। भाभी, मैं एक छोरा तै प्यार करूं और उसके बिना मैं रह नहीं सकती। और भाभी, मैं उसे गेल ब्याह करना चाहूँ। और भाभी, मैंने सोचा तू मेरी मदद करे इस बात में। आई, के मदद करूं तेरी? तन्नै बेरा है ना माँ का, राज का, जान तै मार देंगे जब बेरा भी पिट गया तो। माँ तै, राज तै डरूं हूँ, जबे तो किसी नै कह कोनी सकदी, जबे तो। फिर तन्नै मेरे तै भी क्यों बताई है? मैं किस तरह बात करूंगी? ना भाभी, तन्नै तो देख करना पड़ेगा, एक तेरे तै उम्मीद है भाभी मन्नै। पूजा, देख, इन चक्करां नै छोड़ दे और भूल जा उस छोरे नै। तन्नै बेरा ना, अपने घर में ये चीज ना होती। ना भाभी, मैं उसके बिना मर जाऊंगी। मैं एक दिन भी को रह सकती भाभी इसके बिना। अर भाभी, तू कर बात माँ तै, भाई राज तै कर, सुरेश तै कर, कोई सा तो मानेगा। पूजा देख, तेरे भाई ने तो मैं समझा दूंगी, पर मैं राज तै किस तरियां बात करूंगी? अर माँ, माँ का तो तने बेरा है, वा तो जींस भी ना पहनण देती तने। ये लव मैरिज करना री, ये तो बहुत बड्डी बात है। भाभी, ब्याह तो एक ए बर होया करे, अर अपणा मनपसंद जीवन साथी गेल्या ब्याह ना होया ना, फिर किसा ब्याह करवाणा? मैं ना कराऊं दूसरा छोरे गेल्या ब्याह। मेरा ब्याह होगा ना तो इसे गेल्या ब्याह होगा, दूसरा आदमी गेल्या मैं ब्याह ना कराऊं। भाभी, मेरी अर्थी जाओगी इस घर तै, अगर किसी और छोरे गेल्या मेरा ब्याह हो गया तो। अच्छा, तू मन्ने नू बता, तन्ने वो छोरा घणा प्यारा है या माँ? भाभी, मैं तो माँ तै घणा छोरा ने चाहूँ हूँ। भाभी, करोगे ना मेरी मदद? हाँ, करूँगी बात, जा। या बढ़िया मुर्गी फंस गई उस बुड्ढी तै बदला लेण खातर। मैं तो किमे करूँ ना तो बुरी बन जाऊँ। इब जो करेगी, उस्से की बेटी करेगी। हाँ बेटा, बाजार में जा आया? हाँ माँ, जा आया, ले आया कपड़े। के के ले आया सै तू? दो पैंट लेके आया हूँ, दो बुरशट अर एक जैकेट लेके आया हूँ। अच्छा। और जूते। कै रुपये लाग गए? माँ, 4000 रुपये लाग गए। अच्छा, 1000 रुपये बच गए के? हाँ, बच गए, वे तेरे उल्टे धर दिए मैंने। ठीक करया, फेर किमे चाहिए ले आइए। अरे काल कै जा ना, मेरी जूती ले आइए। कै नंबर की माँ? 5 नंबर की। अच्छा, ल्या दूंगा। टूट गई बेटा। ना, बढ़िया वाली जूती ल्या के दूंगा तेरी। और? गुआन वाली। ठीक है, रोटी सब्जी देख ले, आज के स्वाद बनाई मैंने। ठीक करे बेटा, और किमे ल्याणा तो और ले आइए। ना माँ, और कुछ ना लेके आना। राम राम आंटी। हाँ, राम राम भाई। तू कौन भाई? मैं वो माँ, विक्की नाम सै इसका, मन्ने बुलाया फोन करके। कौन विक्की? क्यां खातर बुलाया सै तने? माँ, पहले बात तो पूछ ले। हाँ, बता। पूछो मारी है, यो पूजा की कॉलेज में पढ़ा है और पूजा इसने पसंद करा है, ब्याह करना चाहे इसकी गैल। के बोली? हैं? भाई, कॉलर क्यों पकड़ रहा है? मैं आराम तै बात करण आया हूँ अड़े। तू क्या आराम तै बात करेगा? काम नहीं करता है। ठीक है? पर भाई, बात तो बाहर निकल, निकल। आया उरे। अरे, क्या? अरे, हाँ, हाँ, ये कौन सा है? ये कौन सा है? ये कौन सा है? हाँ, छोड़ छोरी ने। पटवा दी मारी नाक, ये सारे तेरे लखन भी हो रहे हैं। तन्ने कर दी छोरी की जिंदगी खराब। राज, तन्ने तो शर्म आनी चाहिए। राज, भाण सै या तेरी, कम से कम तू तो शर्म कर ले। छोटी भाण है तो क्या हो गया? नुगल सर उठाओ गया। अरे कोई मन्ने ही बता दो, बात क्यों हो रही है? के होना था यार, ये काला मुंह आली, इसने इस पार तार दिया छोरी, इसने लेना चलाई जा, छोरी बहुत सूधी थी मेरी। माँ, इसने कोई माणस कोन मारा, अपनी जबान ने बंद कर ले। और इसी किमे बात ना होई जी, कॉलेज में एक छोरे ने पसंद करा है और उसकी गैल ब्याह करना चाहवे है। क्या घर तै भाजगी? अच्छा? जो मारण लाग रहे इसके। या कोई बात ही कोनी, हैं? मर गए के इसका रिश्ता करन ये? क्यों? अगले का घर बार देखे हो जाके? के उसका माँ बाप कोनी, अक बिना घर बार का है? के बेरा के जात सै, के बिरादरी सै, हैं? तो भाई, अगला काम धंधा भी देख्या करे, के बेरा सही सेटल हो रहा हो। के सेटल हो रहा? बात करण लाग रहे हो। राज, कम से कम तू तो ना बोले, और तू के सही राह पे चल रहा है? क्यों, मन्ने के कर दिया? मैं के दो तीन लेके भाज गया? कोई कसर भी ना घाल राखी, तेरे कर्म कांड मैं जाणू हूँ सारे, समझ्या? छोरी की बात सुणे ना, समझे ना, बिना फालतू में ले राशन पानी सिर पर चढ़ गई इसके। ए, जबान के लगाम लगा ले, सारा तेरा करे दे रहा सै यो। इस जबान ने ना थोड़ी धीमी कर ले, ना या काढ़ के जीभ बाहर फेंक दूंगी। बड़ी फालतू की बोल रही है तू। मांगी देखी। आदो फालतू तो तू बोलण लाग रहा है और बहुत होगी है। आज इसके साझेदारी भरण लाग सै, काम बढ़िया सै के? आए ना समाज। आए ने तो साथ दे रखा है, जब इसका पर लिकड़्या है। अच्छा, के पर लिकड़्या है? के कर दिया इसने इसा? थारे तै आके बता दी, वाए गलती कर दी के? इससे बढ़िया तो के कर दी? माँ। गाम में तो बोलण कोन दे, मैं तो। हाथ लगाण की जरूरत ना है, बहुत होगी है। मैं इसने काटूंगी। अच्छा। जान तै मार दूंगा, छोरा के साथ देगी तो। मारिए जान तै, हाथ तो लगा के दिखा एक बार। तेरा क्या लगा सै छोरा? हैं? इतनी मेर करण लाग रही तू। वो छोरा तो मेरा किम्मे कोन लागे, पर तेरी बेटी तो किम्मे न किम्मे लागती होगी। मेरी किम्मे कोन लागे, उल्टे काम करेगी तो। माँ, माँ। तू मेरी बात ना समझण की कोशिश कर, समझाओ ना जी। मैं नू कोन कहंदी कि उससे गैल ब्याहनी जरूरी है, पर अगले का घर बार देख आओ, अगले तै बात करो, के कमावे है, के हमने किम्मे ना करना। अर नू बता ने, ब्याह तै पहले तू ये काम करया करती किसे? ओए, के बोलण लाग रहा है? अरे ओ है, इतनी सार लेना आ रही उसकी, इसके लक्षण मेरे ख्याल में के नू है। राज, जबान पर लगाम लगा ले। क्या लगा रही है? मार के, के बोल रही? अरे तू सुन मारे चुपचाप है। अरे ओए, सत्यवान बनने की टाल कर दे, इसी सांवतरी को ले रहा तू। माँ, मेरे खातर तो जिसी है, मेरी याए सावित्री है। हाँ, जिब्बे तो अच्छे संस्कार दिए सै, बड़ी भाभी थी, नणद की भायली बरगी होया करे, अर तू तो नाश की जड़ सै, नाश की जड़। माँ, जो उम्र उसमें है ना, वो उम्र तेरे में थी। अर ये गलती सब पै होया करे। उसके अच्छे संस्कार थे जो उसने घर ना आके बता दी, ना बाहर की बाहर भाज जा और जब तू के कर ले। हाँ, तेरी साथ ही ने भाज भी जांदी। हाँ, पूरी तैयारी करवा रखी थी। अपने मुंह ने बंद कर ले, ना ऐसा मारूंगी तेरा थोबड़ा फिर जाएगा। या ही ना, और कितने दिखाइए, समझी? माँ। छिपकली सी है ना डटी। तू भीतर जा। तेरी घरआली ने। चल, तू भीतर जा। लेके जाएगी के किमे? माँ। हाँ, उल्टे काम सिखा दिए। ए, अच्छे सुख शांति तै घर में चैन तै जीवां थे, बढ़िया ढाल पढ़े थी छोरी, ये पट्टी पढ़ाई तने। तो इसने भी शर्म ना आंदी के? न्यू हाथ पकड़ेगा। तै चुप हो जा। मेरे माँ को दिखाओगी और माँ का मारना बाप जाए और तू खड़ा खड़ा देख खड़ा रहा। मार दिए के? अच्छा। गुलाम लुगाई का। तलवार ले दे उसने। फिर मारी तो कोनी। तलवार दे दे उसके हाथ में, मेरी नाड़ काट देगी। न्यू ना मरूं। हे रांडिया, रे पट्ठा न पाड़ दूंगी। मैं जाम्या था, अब मेरे स्यामी बोलियो। माँ, इसने भी थोड़ा लिमिट में रखा कर। यो तो लिमिट में सै, तेरे की ढाल गुलाम तो कोन्या। जा भांडे मांज ले उसके आगे, और उसके कपड़े धो दे। गुलाम है। तेरे भी धोए होंगे मेरे बाप। इतनी गुलामी। चले आजा ना, पिंडियां ने सुझा देंगे मार मार के ना। देख, ना ब्याह हो तो ये ठीक थे, हांडी जा गाळां में धक्के खांदा सुसरा। मैं तो घणा ठीक सूं माँ, मैं नहीं कराऊं ब्याह। ए बेटा, के करेगा ब्याह में, या एक का भतेरी आ री सै छपकली सी, कुकर नाचै सै खड़ी। सीधी छपकली घणा मच्छर खावे। मच्छर के तो पूरे का भेरे खा सै, सत्यानाशन। देख किसी आग उगलण लाग रही सै। बता, ये छोरी ने पूजा ने, इसकी तो बालक बुद्धि सै, इसने के ज्ञान सै क्याहें का, ये सारे लखण इसी ने सिखाए सै। इसने करवाया सारा नाश, के जड़ दिया इसे। मैं इसने पहले कहा करदी, पाटी होड़ी सलवार ले ले दिया करदी, के कहा करे उनने। बे बेरा मन्ने को बेरा ना सलवार। आड़े तै भी पाटी है, आड़े तै भी। अरे लत्ते तो दब के पहरा करे, कहा करे, पीहर में बेटी, गुदड़ लपेटी। इसने तो आड़े फैशन बढ़ा दिया घर का, इन्हें मैं बताऊंगी। और ऊपर तो तेरे मारण चल रहा है, देख। हाँ, मन्ने ताई बाला कह दिया करे, मैं बड़ी मार खा सूं, चुटला पकड़ के भिड़ा दिया ना, ओड़ पूणी आओगी इसकी। एक मत सुनिए, जिसी दाबी तो उधर दाब लिए। और आगे मैं सुए। बावला हो जाएगा, मैं ना डरूं। तू न्यू काम कर, एक दही का कचोला भर के ल्या, सिर में दर्द हो गया मेरे। पाट गया सिर। जा, कि मैं खाऊंगी जी, बता लड़ूंगी इसका गैल। ओह, दिमाग खराब कर दिया। देख, घर में के खोड़िया खड़्या करया सै चांदड़ी ने। ना रे राम, बहू भी किस्मत की मिले सै, जिसके अच्छे कर्म हो सै ना, उन्हें के बहू अच्छी संस्कारां की आवे है, और जिनके कर्म फूटे सै ना, वो तो इसे बेलखणे घरां के आ जाए, घर का ऊट मटीला चला दे। बस पूजा, चुप हो जा, कितनी रोवेगी? भाभी, आज तो माँ ने और भाई राज ने हद पार कर दी। मेरे मारे वो अलग बात, उसके भी हाथ आ दिया। इनका जम्मा भी शर्म लाज कोनी, आए गए की इज्जत ना जानते। अच्छा, वो के किमे गलत कहण आया था? हाँ, के बेचारे ने राम रमिये तो करी थी। भाभी, इबे कौन सा वो मन्ने ले गया, जिक्रा ए तो करण आया था। इनने तो पूरी महाभारत बना दी। देख ले पूजा, मन्ने तो फेर भी तेरी ही साझेदारी ली, तन्ने मेरे भी मारण ने चढ़ गई, दो थप्पड़ मैं भी खा के आ रही हूँ। भाभी, आज तो मेरा माँ गेले, भाई राज गेले कोई रिश्ता कोनी। मेरा भामें आज मरो, वे काल मरो, मन्ने तो कोई मतलब कोनी। बस भाभी, ये तो तू है मेरी जो कुछ है। पूजा, इनका जिंदे जी तो तेरा उससे ब्याह हो भी कोनी, या भी बता दूँ तेरे ते। हाँ भाभी, ये बात तो सही कह, पर के बेरा कद तक यो दिन न्यूए खड़ा रहेगा? बेरा ना, इब तो उसतै आँख भी क्यूकर मिलावेगी, कितना बेइज्जत होके गया है वो। अर तन्ने बेरा है, आदमियां ने अपनी बेइज्जती बिल्कुल भी बर्दाश्त ना होती। हाँ भाभी, या बात तो तू ठीक कह। बेरा नी तो दोबारा मिलेगा, कोनी मिला। ना, मन्ने तो ना। लागे दोबारा मिलेगा ना, मेरे तो बात भी कोनी करेगा। ना, मिलेगा अर बात करेगा। मैं बात करूंगी उससे, मैं समझाऊंगी उसने। भाभी, तू तो समझा देगी, पर माँ अर भाई राज, ये के हमने एक होण देंगे भाभी? होण देंगे। यो राज खुद तै कोनी, माँ की जबान तै बोले है। सारा माँ का सिखाएड़ा बोले है यो, ना इसा कोनी यो। के करां, या माँ तो ना जीण नी देवे। चल कोई ना, किमे न किमे मेरा घाट पाल लूंगी। जा। हाँ भाभी। एक बार फोन मिला ले उसका, जब वो बात करे तो। लास्ट में कह गई अभी, अक मेरी ओड़ तै चाहे मेरी माँ मर जाओ, इब इस बूढ़ी ने राह घाट मैं घाल लूंगी। इब समझ गई मैं, मेरा थप्पड़ मारा है ना, मेरे पै हाथ ठाया है ना, इसने बेरा पटेगा कितना भारा है मेरे तै पंगा लेना। ठीक सै, शाम नै आऊंगा। हाँ। राज। एक बाद में करूँ बात। किसका आ रहा था फोन? यार दोस्त का था। यार दोस्तां तै काम ना चाले, और नौकरी कही थी, करे बात। मन्नै कोई नौकरी की जरूरत ना, मेरी माँ खर्चा पाणी देवण लाग री मेरे तै। तू कर अपणा नौकरी। माँ कै साल दे देगी भाई? जितना देगी उतना देगी। आगे ब्याह भी होणा है, बाळक भी होणे हैं, किमे तो सोच ले। तू मन्नै ज्ञान मत दे, ठीक सै? तन्नै तेरे लुगाई का गुलाम रहणा, तू लुगाई का गुलाम रह। यार, इसमें लुगाई का गुलाम आली कौन सी बात होगी? घर बसा रहा हूँ सुथरी ढाळ अपणा। तन्नै एक बार भी न्यू कही इसतै कि प्रिया तू गलत कर रही है, हैं? के गलत कर रही है प्रिया? माँ भी घाट ना है, माँ आराम तै भी तो समझा सकै है। वा माँ के ऊपर हाथ ठाण नै चालै, तू एक बार न्यू ना कह कि प्रिया गलत कर रही है तू। कद सी माँ पै हाथ ठा दिया? अर न्यू बता, जब गलत चाल दी हो, मारै तो मैं भी ना कहूँ, बेफालतू में लड़ेगी, मन्नै भी गलत लागै है यार वे चीज। तो तेरा कहण का हिसाब बणै है? तन्नै समझाण किमे आया था, तू बात नै किते और ले गया। भाई, नौकरी देख ले, सुथरी ढाळ घर बस जागा। मेरी बात सुण, तन्नै न्यारा होणा है तो न्यारा हो ले, मैं किते नौकरी देखूंगा, अपणा आप देख लूंगा, वो मेरा काम सै, ठीक सै? मन्नै न्यारा होण की कही है? उल्टी लेके पड़ण लाग रहा यार तू बातां नै। तो फिर तू मन्नै क्यों ज्ञान दे है? अपणी लुगाई नै ज्ञान दे तू, ठीक सै? भाई। मन्नै ज्ञान देणा मेरी माँ बहुत सै। मैं किमे ना लागता तेरा? मेरा कुछ ना लागता तू, मन्नै के तू खर्चा पाणी दे है? भाई, बाळक था जब खर्चा पाणी भी दिया करता, पर इब तू हो रहा समझदार। तो समझदार हो रहा हूँ ना, तो मन्नै ज्ञान मत दे तू, ठीक सै? नौकरी देखणी होगी, मैं अपणा आप देख लूंगा। जब मेरे भूख लागे ना पेट नै, मैं अपणा आप नौकरी देख लूंगा। तू जा सकै वैसे जा। ठीक सै भाई, तेरे तै समझाणा तो गलत सै। जा। ज्ञान दे है मन्नै, नौकरी कर ले। मेरी माँ रही मेरे तै खर्चा पाणी देण नै, मन्नै नौकरी करवा। पूजा। हाँ भाभी। होई उसतै बात? हाँ, बस मिलाऊं थी, ठाया कोनी है। मेरे धोरै एक आइडिया आया है, तेरा उसतै ब्याह भी हो जाएगा और तन्नै कोई कह भी कोन्या किमे। अच्छा, मन्नै बता दे। और बेरा ना तू वो काम करेगी कि ना करे। पागल हो रही के भाभी? करूंगी, बता तो तू। उसतै ब्याह करण खातर तन्नै माँ ती चा में जहर देणा पड़ेगा। माँ नै चा में जहर? ना भाभी, यो काम थोड़ी होगा। ठीक सै तो फिर भूल जा उस छोरे नै, क्यों पीछे पड़ रही है? ना भाभी, मैं उसनै ना भूल सकदी। Our new बता, इतना भी के माँ में मोह है, उस्से माँ नै ना तन्नै अपणे बेटा पै पिटवा दी तू। हाँ भाभी, या बात तो सच है। फिर अगर वा इसी माँ होती ना, तेरा जितना प्यार वा तो ना करती तन्नै। अगर वा प्यार करे ना, तो वा तेरे पै हाथ ना ठाती, आराम तै बैठ के पूछती तेरे तै। या बात सही कह। और वैसे भी उम्र हो रही है इब, क्यों तू तेरी भी जिंदगी खराब करे है? ना भाभी, मैं माँ खातर ना मेरी जिंदगी खराब नहीं हो सकदी। अर भाभी, अगर यो काम करणा है ना, तो ठीक है, मैं यो काम जरूर करूंगी भाभी। सुण तो, चा खातर कहण लाग रही थी मन्नै, अर मन्नै चा बणा दी है। हाँ भाभी। उसके अंदर जहर मिला दे, स्लैब पर रख के ऊपर रसोई में। ठीक है भाभी। प्रिया, इब मौज की जिंदगी जीवेगी, सारे घर पर तेरा ही तेरा राज है। माँ, तू ए समझा दे इसनै कि किमे काम धंधा कर लेगा। कर लेगा, इब्बे के तकाजा हो गया, तू करण लाग रह्या। अर बाळक सै इब्बे। बाळक रह रह्या है, मामा का फोन आया था, रिश्ता की कह था, अर के कह द्यूं अगले नै, के करै छोरा? फिर काम धंधा देखण जाए सै, दो बार कंपनियां में पूछ्या, इब काम होगा जिब बुलावेंगे। माँ, ले चा पी ले। नीचे धर दे बेटी उरै से। मन्नै बात करी थी ना, उड़ै गया यो। चल्या जाएगा, भेज दूंगी मैं। तेरे तै किमे घणा ही तकाजा लाग रहा, तू छक लिया के कुण बन पाळ की? पाळ नै के देवै है यो? अपणी बन्नो बन्नो के ऊपर लुटावै सै। घर का सारा खर्चा चला रहा हूँगा, जब बात आ रही है। घर क्यां के गुद्दड़ चला रहा सै? मेरे आली पिलसण भी घरां ही लाग जा सै, आंख दिखा के आणी थी मन्नै, उन्नै भी कोन दिखाण पांदी। तो तन्नै कही मेरे तै अक पैसे चाहिए हैं भाई। क्यों? तेरी माँ सूं, तेरे पै भीख मांगूंगी? अक ल्या भाई पीसे दिए, तन्नै आप तै कोन चाहिए, तनख्वाह मिलै जिब माँ के हाथ में दूं। तो माँ अक्सर भी मांग सकै है, बेटा पै हक होया करै, भीख ना होया करती। बेटा का जमाया कोनी, लेके बंदड़ी नै चल्या जा तू बाजार में, कदे न्यू ना कह, चाल माँ, तन्नै दवाई दुआ ल्याऊं, अक तेरी आंख दिखा ल्याऊं, हैं? दिखण तो रह गया मन्नै। माँ, कदे नाट्या भी ना हूँ, कह ना तन्नै। बेटा, तन्नै माँ का आज ताईं किमे करया भी ना सै, या चा घूंट दे दे, सीळी हो सै। ले माँ, पी ले चा। माँ, माँ, या चा पी तो मिली तन्नै। क्यों, क्या हो गया? माँ, इस चा में जहर था। हैं? छोरी, के कहण लाग रही तू? या मन्नै मारै थी ये, ये तेरी जामण आली नै मारै थी तू। हाय, यो के करै थी तू? भाभी, तन्नै तो कही थी। ले, कर ले बात। सांपण, ए नागण, काळा मुंह आली। मन्नै के कही थी ये? हाँ माँ, भाभी नै कही थी कि माँ तेरा रिश्ता होण कोन्या देवै, इसतै अच्छा तू माँ नै जहर दे दे, अर माँ मर जाएगी ना, तो तेरा ब्याह हो जाएगा। हाय, तू बेटी हो के, अर तन्ने इतना घटिया काम करया, अर तू जहर देण आई थी तो मन्ने मर जाण देंदी, चैन तै रह लेंदी ना। माँ, तेरे तै जा दे के मैं भीतर छोरा धोरै फोन करण गई थी, अर वो छोरा नू बोल्या, 5-6 लाख रुपये हो ना, तो ए मेरे धोरै ब्याह करण आइए, नहीं तो टाल कर दिए। अर माँ, इब मन्ने बेरा लाग्या, घर तै बड्डी कोई चीज कोनी। माँ, मन्ने माफ कर दे। बेटी, या पटड़ी तू कोन चढ़ी, या तू चढ़ाई गई थी। या सै ना सत्यानाशण, अर जहर की प्लानिंग किसने बनाई थी? इसने, इसने करया, सारा करया धरया। हाँ, यो ही संस्कार दे रखे तेरी माँ ने। ये सिखाए थे तेरे रुक जा माँ। हैं? ना प्रिया, तन्ने थोड़ी भी शर्म कोनी आई? जी। अरे? माँ ने मेरे पै हाथ ठाया ना, मैं उसे का बदला लेना चाहूँ थी। माँ ने मेरी गलती के थी? क्यों मारा माँ ने मेरे? अरे माँ ने हाथ ठा दिया, तू मारण चालेगी के माँ ने जी तै? हर चीज में रोक टोक, हर बात पे लड़ाई, इसा के बिगाड़ रख्या मन्ने? तो हर चीज का बात तै सॉल्यूशन होया करे, मरण मारण तै कोई सॉल्यूशन होया करे के? देख ले भाई, गलत कौन सा, सही कौन सा है। अरे मेरी बात सुन ले, मन्ने ना रहना तेरे गेल। ना। तू मेरे भामें तेरे घरां जा, चाहे कित्ते जा। न्यू किस तरह बोलो? या भाई, आज माँ ने मारा है, तड़कै मन्ने मारेगी और परसों तन्ने मारेगी। तेरे खातर के कोन करया मैंने? ना बेटा, और कदम ठाण की कोई जरूरत कोनी। और मैं मर भी जांदी तो के फर्क पड़े था? वो भी मैं तो मरण जोगी हो री सूं। माँ, हम तो मरण जोगे ना हो रे, हमने मारती काल सब रे। ना माँ, मैं ना रहूं इसके गेल्या। तेरे खातर मैंने मेरी माँ गेल्या भी लड़ाई करी, मेरे भाई की बात ना मानी। ना बेटा, और कदम ठाण की कोई जरूरत कोनी। दासर बुद्धि सै, अर बहुआं बिना किसा आंगण सै, गलती हो जाया करे बाळक तै। मैं मरी तो कोनी ना। अर बेटा, सारी गलती इस बहू की ना थी, गलती मेरी भी थी। मैं कदे इसने प्यार तै बोली है कोनी। ना माँ, मैं तो पाप कर बैठी थी आज। बेटी, भगवान सतबुद्धि सब ने दे सै, होया कोन ने? हैं? बच गई ना तेरी माँ? अरे माँ जी, किमे हो जाता तो? बस, कुछ ना हो मेरे, मैं ठीक सूं। तम सुथरी ढाल रहो, हैं? और बेटी, सीधे जाया करो, सीधी पढ़्या कर कॉलेज में, सीधी आवे, सीधी जावे, किसे गलत बाळक की संगत ए नहीं लेवे, हैं? वे बेटी महान हो सै, जो माँ बाप की पगड़ी की लाज रख्या करें, ठीक है? अरे भाई, कर लो काम। मन्ने माफ कर दिए, मैं तेरे स्यामी बोल्या अर घणा गलत बोल्या। अरे कोई बात ना, इब भी घर सुख शांति तै रह ले ने, वा ए बहुत बड़ी बात है। माफ कर दो जी। हाथ ना जोड़े, तन्ने के लागी, वा ए बहुत बड़ी बात है मेरे खातर।